ए बहू। हाँ माँ जी। ताता पाणी कर दे, नहा के सत्संग में जाऊंगी। माँ जी, ताता पाणी तो हो रहा है। पाणी तो हो रहा सै, अर मैं भी नहा के अर मैं जाऊंगी सत्संग में। मेरी बात सुन, नहा ल्यूंगी, कान खोल के सुन ले। सारा तो यो घर का काम करना माणस ने। अर मेरी बात सुन, माणस माणस की बच्ची हो तो इसी बढ़िया खीर बना लिए मेरे खातर, मैं आके खा के सो जाऊँ। माँ जी, मन्ने खीर बनाणी तो ना आती। खीर की कहूँ सूं तो नाट ज्या सै, चूरमे की कहूँ सूं तो नाट ज्या सै। तन्ने तेरी माँ ने किमे सिखाया सै के ना सिखाया, के म्हारे ऊँ ही करम फोड़ दिए देवी। मैं आऊँ, इतने सारा दिन कर लिया, अच्छा, अर खीर बना लिए। देख कदे नुक्का क्यों धरी पाओ मन्ने, छाती फूकण ने। राम, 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 राम। इस बुढ़िया ने तो मेरा दिमाग खराब करके धर दिया। कदे खीर मांगे है, कदे हलवा मांगे है। इसके गलगच्चा का ना बेरा मन्ने, के के भावै है इसने। आगे के? किस तरह मुंह फुला रखा है भई आज? के मुंह फुला रखा है? थारी माँ ने कदे चूरमा भावै है, कदे हलवा भावै है। अरे तो बना दिया कर, बड़ा बूढ़ा आदमी का मन कर जाए तो कोई बात ना होंदी। हाँ, थारे डब्बे में पहला घी पावै है, बना दिया कर। डब्बे में तो के कमी हो रही, ला देंगे। के के ला दोगे? ना घी पावै, ना तेल पावै, ना थारे टेम पै चून भी ना पावै। चल कोई बात कोनी, भागवान मिलकर आ करो एक दूसरे का, छो में ना आ करो। सारा दिन एक ही बात का छो में ना आया करो। अरे भूखे बाणे बैठे रहां, हाँ, फिर भी छो में ना आवां। इन माँ बेटा ने हलवा अर चूरमे भावैं। राम, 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 राम। राम, राम, राम। तो उस बुहारी के धंधे लाग रही है, गोबर पड़या, यो कोन दिखता तन्ने? बुहारी नहीं काढ़ी, रड़का नहीं मारया तन्ने, गोबर नहीं ठाया। तेरा सवेरे तो मेकअप कोनी होके पार पड़ता, कितना मेकअप करा है तन्ने? सारा दिन तो काम में लागी रहूं, पर अपने गात का भी ध्यान ना राखूं के? नहाई हूँ, के मेकअप कर लिया इसा? थारा टाइम तो चून पे मिलता है कोनी। चून कड़े तै मिलेगा, खागी सारे उसने नाज ने, दड़ी पै के रोट सूड़े सै। हाँ, तो थारे नाज रहण का छोड़े सै के तो ढंग। सारा कर दिया पड़सा पाक, बढ़ा दिया जेद तने, खा खा के ने। मेरे जेद पे तो नुए जली जाओगे माँ बेटा। तो काम तो कर लिया करे। मेरे पे ना बनता। तो ना लिया कर। तेरे बाप ने नौकर लिया। समेट गई सारा माल ने, किते मैगी, किते हलवे, किते पिज्जे, किते और किमे, तो डटे सै के? धड़ी तन खाना चाहिए, धड़ी तन मेकअप में चाहिए, कर दिए तन मना पड़सा पाक। मन्ने ना करया खत्म, खत्म तो तेरे इस हलवे ने और चूरमे ने करया है। मन्ने तो एक दिन छोटोड़ा पिज्जा खा लिया तो क्या हो गया? और बाकी तेरे हलवे और चूरमे ने रोजाना का फतूर उतार रख्या। मन्ने कह के ना मंगाए थे ये पिज्जे, तेरा बेटा रहा था खुद। तो तेरे खसम तै कह कमा के ल्यावै, सारा तो ढूंढ दे दिया बण्या बणाया, जमीन दे दी तने, सब किम दे दिया, और के मेरे हाड बेचेगी? हाँ, इस ढूंढ ने सर पै धर के नाचूं। थारे पीपी में चून कोनी, डब्बे में राशन कोनी, बणे हैं टाटे बिडले। ए बेहुदी, जा टिक्कड़ पाथ ले, जा खुआ दी खीर तो तन चोखी। नखरे ना ना उड़ते बुढ़िया के। देख, इसी मैली धोती अर इतने दाग, सारी पड़ोसन न्यू कहण लगी, या भी के इसी बहू ल्याई सै तो, ये सारे दाग भी कोन छुटाण पा, मन्ने कद्दे कोन पहरे थे जिंदगी में इसे मैले, तेरे राज में पहरने पड़ रहे सैं। घणी सफाई चाहिए ना माँ जी, आपके आप धो लिया करो। एक तो कपड़े धो इनके, फिर ऊपर तै इनकी बकवास सुने। मेरे कन ना धुते ये कुर्ते, ठीक सै, धुंधे हो थारे कन धो लो। एक तो इनके कुर्ते धो और फिर इनके नखरे ओटो। हाँ, ए तो घणी बेहुदी लुगाई सै। न्यू बता, कंधे तो सिर पाव, सारे लत्ते मेरे मैले के पड़े। मन्ने सत्संग में जाना, के तेरे हाड पहर के जाऊंगी? न्यू बता, के पहर के जाऊंगी? क्यों, इनमें क्या कमी है, ये पहर जाओ। ये तो सारे मैले पड़े सैं ये। हाँ, रोजाना दे दूं थमने प्रेस काढ़ काढ़। बंदी ल्याई होंदी तेरे बाप कै तै। हम ल्याए थे थारे बाप कै तै। ए, रहण दे बेहुदी। कोनी तेरे काम बस का, तो मर क्यों ना जाती थे, क्यों छाती फूकण ना धरी सै म्हारा। कर लिया तन्नै चोखा काम। माँ जी, मैं क्यों मरूं? मरणा है तो थम मर जाओ। कब्र में तो थारे पां लटक रहे हैं, नाम लिखाओ थम रेस में। तेरे एक दो लीसा मारूंगी, इस तरह टुल्लेगी, जी डलबीन पर सांप टुल्ल्या करे सै। गधी पड़ी ठाण में, सोनीपत के बाड़े का। माँ जी, आपने मेरे तै गधी बोल्या? ना तो परी सै, डट तो। तेरी ईब काढी मन्नै मरोड़। तो के बेरा काढेगी कि ना? मेरे बाप की लुगाई, इतना मत। के है? के है, तन्नै मैं बता दूंगी, तू सह के। जांदी रह, पास पकड़। उरन दे दियो। ना, ना, पास पकड़। पास पकड़। अरे, यो क्या करण लाग रहे हो? चलो। देखियो ना, जीणा मेरा। ले जा। डट, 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 1 मिनट रुक जा, 1 मिनट डट जा, पूरे घर की तुमने याता करके धर दी। हो गया, चल। ले जा इसने। आए, रांड का गुलाम है, चाद के ना धरती छाती पे, ले जा कोन्या इसने किते। मेरी बात सुन, कै तो इस घर में बुढ़ड़ी रहेगी, अर कै मैं रहूंगी। अरे तो रोले नहीं करया करते घर के मां। मन्नै ना रहना इस घर में, ना करया करते रोले। देखा था यो आपने जुलूस। सबकी सासू इसी हो है, सासू धमकान की होया करे, कोई बात कोनी। नाक कटवा रखी इस बूढ़ी ने बगड़ में मेरी, मेरे पर ना बर्दाश्त होती। आप कर लो किमे करना हो। मेरी बात सुनो, इस घर में कै तो बुढ़ड़ी रहेगी अर कै मैं रहूंगी, एक के रहेगी इस घर में। कति उस बुढ़ड़ी ने नाश कर दिया है, सारा गाम में मेरी बेइज्जती करवा दी है। अर मैं जाऊं म्हारे गाम, इस बुढ़ड़ी तो ना का डर, मैं इब की इब जाऊंगी। देख। अरे तो वा ना माने, बड़ा बूढ़ा मान जाया करे, तू तो समझदार है, तू टिक जा। देखे, घर का नाश नहीं करवाया करे हैं, बड़ा आदमी में समझदारी हुआ करे, पर तैं वो बहुत है, बात होगी। मेरी बात सुन, रांड का गुलाम, कै तो वा रहेगी इस घर में, अर कै मैं रहूंगी। मेरा गुजारा कोनी इसका दो। इसका मतलब थमने सोच लिया, घर के दो टूक करोगे? ये तो होंगे, सोच ले। ठीक सै तो फिर। हाँ, मैं हो लिया चमचा, ठीक सै ना, मैं उसने छोड़ आऊँ, तू अपना ना एकली में दम के मार ली, ठीक सै? बेहुदा, इसे बेटे होया करे, तेरे वर्गे बेटे हों, दुनिया न्याल हो जा। मैं बताऊं, एक अपन शाम तक छोड़ के मार दूंगा, ठीक है? ठीक है। मानना पड़ता है। जब भी अक्ल लागेगी। देख, बात सुन ले, इसका सारा सामान कर दिया तैयार। अच्छा। इब या रहेगी अपना गाम। अच्छा। और मैं भी बाहर रहूंगा, तू है ना अपने एकली रहेगा, मौज कर ले। मैं अपना घर बसा के दिखा दूंगी। बसा लिया। तेरे पे तो बहू बेटे थे, कोई कौन संभालेगे घर? बढ़िया सै। इसका एक बेटा तो संभाला ना गया। इस तरह की तरह कटती अच्छी। राम राम राम। हम एकली रह के राजी हो। एकली रह के राजी हो। ठीक सै तो रह जा। कटी रांड सड़ा की। मैं भी इस तरह ना तो डरने वाली कोनी। मेरा नाम सै माया और मैं बड़े बड़े की पलट दिया करूं सूं काया। मौसा राम राम। राम राम भाई, राम राम। ओहो बेटी राजो, आ बैठो भाई, बैठो, बैठो। मौसा बेटे, मौसा बैठो भाई, बैठो, बैठो। और बेटा ठीक सै? और देख बेटा, लाग जाएंगे ये। हाँ, और सुनाओ। मौसा, बेटी के बेटा भी है, बुझ ले। अच्छा, अच्छा, कोई फोन नहीं, चाणचक नु किस तरह भाई? और ठीक ठाक सो? घरां सारे राजी सै? घर के लागो पापा गोली, घर सारा ठीक हो चाहे किमे हो, बाकी मैं ठीक ना हूँ। घर के लागो गोली? अरे तू ठीक कोनी? राजो, बात की है, बात बता मन्नै। पापा, उस बुढ़ली ने मेरे नाक में दम कर रखा है। बुढ़ली ने? तो बेटा, एक हाथ ताली ना बाजदी, कोई तो बात होगी। मौसा, बात के है, ना तो कम या, ना कम वा। माड़ा मन ना कर, कोई बात कोनी, समझा देंगे। मैं ना जाऊं पापा उड़े, मैं तो तोड़ करके आ गई उड़े ते। बेटा देखे, मेरी बात सुन, तन्ने इस घर में जन्म लिया था, पाल पोस कर तोड़ जोड़ कर तेरी ब्याह दी। बेटा वो ए तेरा घर सै और सब किमे उड़े ए तेरा। मौसा, आड़े रहेगी यो घर इसका, यो आड़े है, अठे रहेगी, मैं कोनी ले जाई पूरे, कोनी पार पड़ती इनकी। भाई सोच समझ के बात कर तू, बात सही है, अपने कायदे कानून पिछाणो, संस्कार जाणो, और भाई न्यू रूस के आणा अच्छी बात कोनी। देख लिया, मैं पहले कहूँ तो था। आओ सोबर घर सै, पर भाई रूस के नहीं। क्यों? मन्ने पहले कही थी, कोनी पार पड़े, यो मौसा भी भला कोनी। भला नहीं। इन सारे बुढ़ा का दिमाग ढील दिया। अरे भला नहीं, आगे का टाइम पिछाणो। नू रूस रूस भाजोगे तो भाई दुनिया कद तरक्की करेगी? तेरी धर्म की माँ है वा, सासू कोनी, माँ समझ उसने। वैसे ना, हाँ, मन नहीं चल रहा है। मौसा, मैं तो चलूं। बैठ जा भाई, बैठ जा। ना बैठण के, चाह ना पाणी कर दिए ना, चल चलांगे, बीच में तो कर दी ना, आ जा। वो ही घर है तेरा, उसने संभाल ले अपना चाल के। ठीक है पापा, आज तो मैं तेरे नाम की मर गई हूँ। यूं मन्नै ना सोची कि तेरे कोई राजो बेटी। आगे। तन कित्ते जगह कोनी धरती के तलड़े पे, मन बेरा था तेरा, कोई ना घाटा, तन म्हारी छाती पर मूंग दलने सै। ब्याही आ री हूँ इस ढूंढ में, ठीक सै? अच्छा। तो वो भी तेरा पीहर था, रही क्यों ना? तै रही थी कदे तेरा पीहर? हैं? क्या खातर आई तो वाले? क्या खातर आई? इसा यो कदे तो बेहूदी अर कदे किमी, सारा दिन इसकी गालें ना सामड़ती। जनानियां। मन्ने क्या खातर का है तू तै? तो? क्या तेरी बहू तू सासू सिर फोड़ो? फिर तो क्यों रहा आशीष ने? ले है। बता, इसका घर है, आधा इसका कोनी। अच्छा, तो ई बला इस तरह या खातर कोना जगह, तेरे बाप के जा। चल। जमा ना जाऊं। हाँ। जितना तेरा हक है ना इस घर में, इतना मेरा भी है माँ जी। अच्छा, मारूंगी थप्पड़, चक्कर काटेगी तै। तू मेरा हाथ तो लगा, गेर दूंगी बोली ने। यो, हैं? नू किस तरह भाई? कोई नहीं, कोई नहीं, बस, बस, बस। हाँ, बस, बस, इसने तो हाथ लगा रख। राजो बेटा, के बात है? खड़ी हो गई। हाँ, चलो। हाँ बेटा, बैठो जी, कोई बात कोनी। बैठो, बैठो, बैठो। बैठाया जी तेरी बेटी ने माखू। ना जी, ना जी, कोई बात कोनी। राजो, ये बात अच्छी ना है। समझा कर, आखिर में तेरी माँ है, सासू नहीं है, माँ है। तो ले गया क्यों नहीं इसने? और मेरी बात ये देख लो ना पापा, मैं किस तरह सुन रही ये बोल। बेटा, ये घर बसाण की बात ना सै। मेरे पे ना सुने जाते, ये आप सुन लो फिर। बेटा, चिंता ना कर, कोई बात कोनी, बड़ा पर ना कर लो, मन्ने ना चाहिए दिमाग आपका। काम लो। हाँ जी, के बात होगी? के बात होगी? तने जम्मी घणी खाता सुनती नहीं आ। फिर भी कोई बात तो बताओ, मन्ने खड़ी खड़ी हो बताओ, मन्ने सुनदा कि मैं घाट सा सुनो है। आंखें मन्ने काटे, अगला पूछे बात बता दे। कोनी तो आप इधर ना आ जाओ, इधर ना आ जाओ। बेटा, चिंता ना करे। हाँ, आराम से बेटा, कोई बात कोनी। रोटी पो दो तो पापा, रोटी पसंद नहीं। अरे मेरी बात सुनो, सुनो, मेरी बात सुनो। हाँ, इतनी बोल रहा है। आज तक काल होगी। नू नहीं बेरा कौन सै कौन नहीं सै। तू छोटी सी पाली थी मन्ने, क्या तक पाली थी। ईब तेरा घर यो है, अर ये सासू कोनी, तेरी माँ है। अर जी आप भी ध्यान तै रहो, ठीक है ना? या आपकी बहू कोनी, बेटी है या। तंग कर लिया इनने तो मैं। ठीक है पापा जी, जुकर आप कहो मैं उस तरह रहूंगी। ठीक है माँ जी, मन्ने माफ कर दो। ठीक सै भाई, तैं ढंग तै रहेगी तो मेरी भी बेटी सै। बता, बस मैं बेटी बना के रखूंगी। ए ले, सोहनी लाग रहांगे दोनों आपस में। और थम भी बाहणो, अगर अपनी सासू ने सासू मानो ने, तो माँ तो भी घणा प्यार देगी। नमस्कार, आप सभी से प्रार्थना है कि एक बहू भी एक बेटी हो है। कोई भी सासू अपनी बहू ने बेटी समझेगी तो ही पार पड़ेगी, और बहू का भी यो फर्ज है कि अपनी सासू ने अपनी माँ समझे। अगर दोनों के रिश्ते में यो डिफरेंस आ गया, वा उसने सासू समझेगी, वा उसने बहू समझेगी, तो दोनों भी तू तू मैं मैं होगी। कोई भी सासू बहू, वो उसको माँ समझे, वो उसको बेटी समझे, कभी भी यो झगड़ा नहीं पैदा होगा।